नर सोच समझ के चाल, जी। या जिंदगी चार दिन की। या टेक बनाई, एक छोटी सी कविता बनाई। जी, जी, जी। पाप की लाठी दूर भगा ले और उस ईश्वर से ध्यान लगा ले। जी। देख भाई, ये ज्ञान की बात आड़ै समझणी। ये संसार केवल पाप है, इसके बारे में सोचना पाप, इसके देखना पाप, इसका सुनना पाप, इसके साथ देना पाप, इसको अंतःकरण में भरना पाप। हाँ जी। और इसके संसार के लिए जीना और संसार के लिए करना, सब का सब पाप है। जी। पाप की लाठी दूर भगा ले, उस ईश्वर से ध्यान लगा ले, जगा ले। पंडित जी ने वो बात बता रखी है जो समझण की जरूरत है। जी। जगा ले ज्ञान रूप की झाल, भाई सुस्ती तार तन की। जी ना? जी। नर सोच समझ के चाल, या जिंदगी चार दिन की। भाई क्यों खोए करी कराई, और चाहिए ना तकणी चीज पराई। देख भाई, आज एक कविता करावांगे, और बहुत, अगर समय है आपके पास तो हम भी मेहनत करांगे। एक तो पंडित जी ने नौटंकी में कविता बनाई, आड़ै आया तो था ठहरण खातर। हाँ जी। यानी ठहरण का मतलब नितानंद साहेब मिले। नितानंद साहेब मिले, जा घट ठहरे काम। और साखी गोरख भरतरी, देखे और कबीरा राम। जी। यानी ठहरने का मतलब शांत हो जाना, वहां कोई विकार ना रहना। आड़ै पंडित जी ने इस कविता में यूं बता रख्या है कि आड़ै इस मनुष्य शरीर में लख चौरासी भोग करके और सब के सब जो सै ना, नरक योनि है। एक चीज मेरे याद आ गई जी। हाँ। अब आपने ये नित्यानंद महाराज का जिक्र करया ना, मेरे धोरै फोन आया था परसों। मेरा नाम तो ध्यान नहीं उनका, न्यू बोले आपके बारे में, अक जी वो नाम भी दिया करें के, आपके बारे में पूछ रहे थे। ना भाई ना, नाम नूम नहीं देता भाई, मैं तो नाम लिया करूं। उस परमपिता परमात्मा का नाम लिया, वो आप मन्नै वीडियो में, मन्नै भी अपनी तरफ से कोशिश करी जितना मैं जानू था। जी। एक ये वीडियो करवा रख्या है, आज फेर करवा देता हूँ। भाई, जो जवान बेटी हो जाए, अगर वा अपनी खातर खसम टोहण लाग जाए तो माँ बाप का बट्टा लाग जाएगा ना। हाँ जी। और वा किसे दीन की रहे ना, उसने कोई ओटणिया पावै ना। जी। जब वा खसम के लायक हो जाएगी तो माँ बाप को खुद सोच हो जाएगी। हाँ। इसी प्रकार परमपिता परमात्मा जो हमारे बाप हैं, जिसको हम परमपिता कहते हैं, जी। जगत पिता भी कहते हैं, जगत गुरु भी कहते हैं, सब कुछ कहते हैं। जी। अगर जब इसने गुरु की जरूरत होगी ना, जब वो अपने आप भेज देंगे, हाँ। अपने आप मिला देंगे। साधन अपने आप करते हैं जी। लेकिन बकवाद को कोई ठिकाना नहीं है। जी। हम जब तक बकवाद करते रहेंगे ना, जब तक कुछ नहीं मिलेगा। केवल पाप हाथ लगेगा, अंधेरा हाथ लगेगा, गोबर हाथ लगेगा, टट्टी हाथ लगेगी, सोना और अमृत हाथ नहीं लगेगा। नहीं लगेगा जी। ठीक है। भाई क्यों खोवे करी कराई, और चाहिए ना तकणी चीज पराई। नर रह जा धरी धराई। पंडित जी ने वो बात बता रखी है जो समझण की जरूरत है। जी। है तो छोटी छोटी, पर इशारा गजब का है। हाँ जी। नर रह जा धरी धराई, ढाल तरवार रण की। सबकी धरी, कितना ही बलवान हो, कितना ही बुद्धिमान हो, कितना ही जान, कुछ भी हो, धरी धराई रह जाएंगे। जी। एक भी नहीं चलेगी। हाँ। देखो, हमारे सामने परमात्मा ने और हमारे संत पुरुषों ने, जिनके हमने यूं बताए हैं भाई, संत क्या करते हैं, सज्जन पुरुष क्या करते हैं। पंडित जी ने भी बड़ा वर्णन किया उनका तो। जी। महाभारत में 11 अक्षौणी तो दुर्योधन की तरफ। जी। 18 अक्षौणी सेना थी, 18 में 11 तो दुर्योधन की तरफ। जी। और बाकी रह गई शेष सात। सात। सात युधिष्ठिर की तरफ। जी। और उधर तो चार चार तो महारथी अजय, जो चाहवै तो मृत्यु हो और नहीं तो मृत्यु होए नहीं उनकी। और वो जिनका सामना करने वाला इस पृथ्वी पर दूसरा कोई है नहीं। बिल्कुल सही है। भीष्म पितामह और द्रोणाचार्य और कृपाचार्य, अश्वत्थामा और पांचवा कर्ण। कर्ण भी कोई साधारण नहीं था। जी। क्योंकि सूर्य का पुत्र था और बहुत बलवान था। जी। और युधिष्ठिर के पास केवल एक अर्जुन और भगवान श्री कृष्ण। उस 11 अक्षौणी सेना और उन महारथियों को चीर करके, पार करके और दुर्योधन का सर्वनाश करके और 100 के 100 भाइयों का विध्वंस करके और राज ले लिया। ये परमपिता परमात्मा और उस परमात्मा में जो आस रखते हैं, उनको ऐसा मिलता है। जी। ये संसार खड़्या का खड़्या लखाए जागा, कुछ नहीं होता। ये आड़ै पंडित जी ने यह बात दर्शा रखी है कि नर रह जा धरी धराई, ढाल तरवार रण की। नर सोच समझ कर चाल, या जिंदगी चार दिन की। चार दिन की, जी। और फिर तीसरी कली में यूं बताते हैं कि भाई तू यो जो कर रहा है ना तू, यो क्या है, उसके बारे में बताते हैं, ये संसार क्या है, इस संसार के कार्य क्या हैं, इस संसार के जितने भोग हैं वो क्या हैं, जी। खाणा पीणा, सोणा जागणा, जो कुछ भी है वो क्या है। पंडित जी की बहुत गजब की बात है। जी। क्यों प्याली पीवे विष की और भगती करके घूंट ले रस की। कितनी बढ़िया बात बताई। एक यानी छोटी सी एक लाइन में सारा ही तो खुलासा कर दिया। जी। भाई क्यों प्याली पीवे विष की, यो संसार की जितनी आशाएं हैं, जितनी मनोकामनाएं हैं, जो कुछ तू कर रहा है, जो कुछ तू देख रहा है, ये सारे का सारा पापमय है। केवल एक परमपिता परमात्मा की शरण में चला जा, उसके लिए सब कुछ करे, उसके लिए रो, उसके लिए गा, उसके लिए हंस, उसके लिए सब कुछ कर। जी। वो तेरा कल्याण करेंगे और तेरे को सुखी हो जाएगा, शरीर के दुख दूर हो जाएंगे सारे। भाई क्यों प्याली पीवे विष की और भगती करके घूंट ले रस की। जी। और किस के जाण किसकी काल, ममता मारे मन की। कोई बेरा नहीं, काल कौड़वा आ जाएगा। जी, जी। और सारी ममता जो है धरी धराई रह जाए। पंडित जी ने वो वर्णन किया, भाई क्या बतावां, मैं तो सच मानिए सुधीर जी। भाई मुग्ध हो जाता हूँ पंडित जी की जब बात याद आवे ना। जी। कितने छोटे यानी कितने सरल करके वो बात बता दी। के जाण किसकी काल, ममता मारे मन की। गुरु मान सिंह भोगो आनंद। और इनने तो गलत लिख रखा है, ये तो बीमारी हो जाए। अरे भले माणसो, विचार करो, लिख दिया कोई बात ना भाई, जन्म जन्म के फंद। फंद। हाँ, गाण में भी न्यू आवे है कई जगह। जन्मता रहेगा जब तक फंद कटे ही नहीं। गावां भी न्यू है जी, कट ज्या जन्म जन्म के फंद। कट ज्या जन्म मरण के फंद। जी। जन्म और मरणा ये दो व्याधि हैं तो बहुत तगड़ी। इस जीव को महादुख में, गर्भ में ले जाना, पैदा होना और मरना, पैदा होना और मरना। गुरु मान सिंह भोग आनंद, कट ज्या जन्म मरण के फंद। जी। लखमी चंद सुर ताल, हाँ। आस ना एक पल छन की। यानी इस सांस का, एक पल का, एक क्षण का भरोसा नहीं। जी। पंडित जी ने वो बात बता रखी है। सुर, यानी सुरताल में रहने का तात्पर्य, यानी जो परमात्मा ने विधान बना रखा है ना, उसमें भरत भाई। जी। विहित कर्म ही सुरताल में है। और शास्त्र से और विहित कर्म से अलग जो कर्म है, वो सारे के सारे बेसुरे। हाँ, वो ताल भंग हो गए। हाँ। पंडित जी ने बतावण में और विद्वानता में कमी नहीं रख रखी। जी।